तो ममा, कहाँ जात हस मार खोस खोस? भांचा, एदे जात हँव शादी में गा ससुरार। कहाँ? एदे ससुरार। अरे रे, आए लॉकडाउन में तो सरकार ह प्रतिबंध करे हवय गा, लॉकडाउन में गा, बर बिहाव में गा, मार भयंकर फैलत हवय एकदम कोरोना ह, तैं कहाँ मरे सिराय जात हस गा? मत जा, पूरा देखत हस, पूरा कोरोना ह इहाँ छाए हवय, जावत हवस त तोला एक ठो बात बतात हँव मैं ह। का बात? 2 गज के दूरी बनाए रखबे अउ मास्क पहिने रहिबे। मास्क धरे हस? नहीं। नहीं धरे, चल ले मास्क। अरे ले, सैनिटाइजर। ए, तैं का करत हस गा, ए मोर ममा? अरे हाँ, वो सैनिटाइजर का हाथ में ऐसे घसर ले, कोरोना ले बाँचे के। पहले नहीं बता रहे थे भांचा। गंगा जल कहिके मार सोटत हस। अभी ले तो सीधा सुधर जाबे। जाए बर जावत हस ममा, हाँ। मगर बर बिहाव म 2 गज के दूरी बनाए रखबे, जेन हमर सरकार ह अनुशासन रखे हे, तेला नियम म रखबे। अपन रक्षा तैं नइ करबे त कोन ह करही का? आए माई मुड़ी अस, अपन घर परिवार के, हाँ, तैं रखबे, अपन रक्षा तैं नइ करबे त का खाक ल करबे दुनिया के? ए ले घोसर। आई हमन, हमर भैया दोनों हमन बना के, हमन देख, हमन दू शब्द म कतना बढ़िया गाना बनाए हे, ते मोर भैया ह दू शब्द गाना ला बना के तोला सुनात हे। ले तो भैया, तोरे लंग बनथे गा, ले ते दू शब्द गाना हे, तेला सुना दे भैया, ले। अरे हार संगी, मास्क पहिरना जरूरी हे। अरे हार संगी, मास्क पहिरना जरूरी हे। 2 गज के बना लव दूरी, सैनिटाइजर जरूरी रे संगी, मास्क पहिरना जरूरी हे। भैया, कतना बढ़िया गाना गाइस हवय, कतना बढ़िया हमके जनहित म गाना के माध्यम से बताइस हवय। मन ह गाना ल सुन के गदगद हो गिस हे।